विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम्य मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं मम जन्मलग्न वशात् नामलग्न वशात् जन्मनक्षत्र वशात् नामनक्षत्र वशात् जन्मांश वशात् नामांश वशात् जन्मदशा वशात् ग्रहाः अरिष्ट स्थानेषु स्थितानाम् एकादश शुभ फल व्याप्त्यर्थं नवानां ग्रहाणां दशानाम् अन्तर्दशा अन्तरन्तर्दशा सूक्ष्मदशा अतिसूक्ष्मदशा सकलखण्ड दोष पीडा निवृत्ति सिद्धिद्वारा मम पुत्रस्य पुत्रिकस्य सकलविद्या उद्योग अनुकूल्यता फल सिद्ध्यर्थं दुष्शकुन दुष्टारिष्ट अरिष्ट निवारण सिद्ध्यर्थं मम नूतन गृहे सकल वास्तुदोष निर्माणदोष शल्यदोष वीरिदोष द्वारदोष नरदोष ईतिबाध अग्नि चोर कीटक उपद्रव निवारण सिद्ध्यर्थं दुष्शकुन दुष्टारिष्ट अरिष्ट निवारण सिद्ध्यर्थेन मम गृहे महालक्ष्मी महासरस्वती महादुर्गा संपूर्ण अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थेन इष्टदेवता कुलदेवता श्री आंजनेय स्वामी श्री राजराजेश्वर स्वामी देवता संपूर्ण अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थेन षोडशोपचार आंजनेय आराधना अनंतरेण रुद्राभिषेक पूजा अहं करिष्ये। सम्राडापो विराडापो सराडापो छन्दागो शापो यजोगं शापो ज्योतिगं शापो सत्यमावापो भूर्भुवस्वरः गंगे जयमुने चेमि ओम भुवः महागणाधिपतिमावाहयामि ओम शुभः महागणाधिपतिमावाहयामि ओम भूर्भुवस्वः महागणाधिपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि। मदमदे हृदयान स्वस्तिः अमदमे प्राणः अमदमावः प्राणानेन इदास्तनमुप्पेदे निपटति स्तुतो भव वरदो भव सुमुखो भव सुप्रसन्नो भव स्थिरासनं गुरुगुरो प्रसीद प्रसीद गणनायक महागणाधिपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि। नमो गणपतये नमो गणपते नमो प्रभुपते नमस्ते लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसदाय श्रीवरदपुत्रये नमो नमः। महागणाधिपतये नमः शुद्धोदकस्नानन्दवत्पयामि महागणाधिपतये नमः क्षीरोदकेन स्नापयामि। आपोजिष्ठभयोपवातारभोच्छेदरातनः बहिर्न चक्षते जोपश्चिवतमोगशस्तस्य भाजेदिनः शुद्धोदकेन स्नापयामि। ॐ निरक्तवस्त्राद्वयं चारो देवयोग्यं च मङ्गलम् आयुष्यवक्रं पञ्चचक्रं यज्ञोपवेदं भवतेजः यज्ञोपवेदमक्षरं समर्पयामि। गन्धद्वारां ददादर्शां नित्यपुष्टां करेशिनी ईश्वरे सर्वभूतानां तानिह पप्रेष्यो श्रीमन्महागणाधिपतये नमः। श्रीरङ्गाध्यायामि पस्तु आयने देवराजने दुर्वारोहन्तपुष्पिने राक्षतुण्डवेगानि समुद्रस्य गृहायने हरिद्रागोप्तयानुकुङ्कुमं काञ्चनन्दिके कामिन्यं कामसम्भवं कुङ्कुमेन क्षुदशम्भो नश्यान्तिं दर्शने पुष्पैः पूजयामि। सुमुखाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ कपिलाय नमः ॐ गजकर्णिकाय नमः ॐ निकटाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ धूमकेतवे नमः ॐ गणाध्यक्षाय नमः ॐ बालचन्द्राय
गजाननाय नमः ओम वक्रतुण्डाय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हेरम्भाय नमः ओम स्कन्दपूर्वजाय नमः वेदं सुगन्धो सुमनोहरम् उमासुत नमस्तुभ्यं धूपोऽयं प्रदक्षिणामः गणापये नमः धूपमाग्रापयामि धूपदीपाशितामुत्पयामि नैवेद्यो धियो यो न प्रचोदयात् भगवो ज्योतिषान्तं ब्रह्मभूतस्वरं गणायस्व भगणस्य व्यासस्य भगणस्वः समानस्य ब्रह्मणेस्य मध्ये प्रदर्पयामि अस्तु वृक्षाणयामि बाधो वृक्षाणयामि मुखे आत्मोत्पयामि नैवेद्यं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि दक्षिणां समर्पयामि अदमङ्गलनीराजनो भावबुलो श्री विघ्नेश्वरुनि भक्तितोडभजिञ्चन्ने भावबुलो श्री विघ्नेश्वरुनि भक्तितोडभजिञ्चन्ने बादल भापे भवानि सुतुलकु हारतुलसगी मृक्कण्णे बादल भापे भवानि सुतुलकु हारतुलसगी मृक्कण्णे పంచామృతముత పార్వతి తనయుని పదిలముగా అభిషేకించి పంచామృతముత పార్వతి తనయుని పదిలముగా అభిషేకించి పట్టు వస్త్రములు పరిమళ గంధం పసుపు కుంకుమలు అర్పించి పట్టు వస్త్రములు పరిమళ గంధం పసుపు కుంకుమలు అర్పించి ధూప దీప నైవేద్యములు పెంచి తూచరితనయుని ఉదయించండి భావములో శ్రీ విఘ్నేశ్వరుని భక్తితో భజించండి బాధలు భాపే భవాని సుతులకు హారతుల సగి మొక్కండి బాధలు భాపే భవాని సుతులకు హారతుల సగి మొక్కండి భగవనే तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् అక్షంతలు పెట్టుకోండి. అండ్ వక్రతుండ మహాకాయ కోటి సూర్య సమప్రభ నిర్విఘ్నం కురు మే దేవ మమ సర్వ కార్యేషు సర్వదా ప్రార్థన పూర్వక నమస్కారామి. జయ విఘ్నేశ్వర భగవానికి सूर्यमुच्चरन्ते मनमते मृणयान स्वस्तिः अमृतमय प्राणः अमृतमापः प्राणानेन इदात्मते ऐसा लेखितम् अस्ति भव वर्वो भव समुदो भव सुप्रसन्नो भव स्थिरासनं गुरुकुरु प्रसीद प्रसीद महागौरी लोकपालकभावायामि स्थापयामि पूजयामि नमस्करोमि. गौरी काली हैवरेश्वरी शिवा भवानी रुद्राणी गुडानी चंडिकांबिका आर्यादाख्ये निजेवा गिरिजानी नगात्मजः गुरुजन क्षीरेण स्नापयामि ललित्रामन्दाकारिं दुष्टारस्य पंचावदेन स्नापयामि वदक्षमि भगवानिष्ठभयोगवादानगोच्चेतरात्नः महेननाचिच्छदेजापश्चोलवाशस्तस्य वस्वान् शुद्धोदकेन स्नापयामि गन्धद्वारां जलादर्शां विद्यपुष्ठाङ्कलेज्ञेम् ईश्वरीं सर्वभूतानान्तालो श्रीगन्धं परिकल्पयामि. आयनेते परायणे धूपरत्नपुष्पणिनाच्च पिण्डरेकानि समुद्रस्फुराणि हरिद्रामुत्तयामि कुङ्कुमङ्काचरन्नित्यङ्कामित्यङ्कामसम्भवं कुङ्कुमेन चतुश्शम्भो निश्चान्त्यं रचने कुङ्कुमगरे कृपयामि पुष्पे पूजयामि. नमः चन्द्रान्तमस्तकायै नमः भारत्यै नमः भारत्यै नमः ओम ब्राह्मण्ये नमः ओम कल्पायै नमः ओम करायै नमः ओम कृष्णपिङ्गलाय नमः ओम ब्राह्मी नमः ओम नारायणाय नमः ओम रौद्रे नमः ओम चन्द्रामृतपरिवृताय नमः ओम ज्येष्ठाय नमः ओम इन्द्राय नमः ओम महामायाय नमः ओम जगत्पुष्टिकान्ये नमः ओम ब्रह्माण्डकोटिसंस्थानाय नमः ओम कामिन्ये नमः ओम कमलालयाय नमः ओम काक्षायिन्ये नमः ओम कालातीताय नमः ओम कालसंहासकान्ये नमः ओम योगनिष्ठाय नमः ओम योगगम्याय नमः ओम योगिच्छेदाय नमः ओम तपस्विन्ये नमः ओम ज्ञानरूपाय नमः ओम निराकाराय नमः ओम भक्ताविष्टभक्ताय नमः ओम भूतात्मकाय नमः ओम भूतेशाय नमः ओम भूतदायन्तनाशिन्ये नमः ओम सदाकाय मध्यवदाय नमः ओम शिधाकाय मध्यन्ये नमः ओम अंशुहाय नमः ओम शुभ्राय नमः ओम सूक्ष्माय नमः ओम मात्राय नमः ओम निरालासाय नमः ओम निर्नागाय नमः ओम निसंकाशाय नमः ओम नित्यानन्दाय नमः ओम नंदिन्ये नमः ओम हराय नमः ओम फलाय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम सर्वरूपाय नमः सर्वभक्त्याय नमः
वाणी नमः ओम दुर्गाय नमः ओम धातुदर्शिनी नमः देवी नमः सर्वपत्र विनाशिनी नमः दुर्गा महाकाली ब्रह्म विद्या शिवात्मकाली नमः अनुपम प्रेम पुराशी महेशी महेशी अनुपम प्रेम पुराशी गुणमायिकुनी राजनमिदिगो गुणमायिकुनी राजनमिदिगो गै गुरुमा दयచేసి మహేషి గై గురుమా దయచేసి మహేషి అనుపమ ప్రేమ పురాశి మహేషి మహేషి అనుపమ ప్రేమ పురాశి రావే వినవే కృష్ణుని మాట రావే వినవే కృష్ణుని మాట రామలింగ పురిలో పగోట రామలింగ పురిలో పగోట గావింపు మమ అంగాలయాట దేవీ బాల శశాంక కిరీటి అనుపమ ప్రేమ పురాశి తుమి గణాంబికాయే విద్మహే महानेज श्रियाम देवाः भद्रं पश्येवाक्षभिर्जत्रा हस्तिरे रङ्गे चक्षुराकं सस्तनाभिः वशेमदेव जगन्निदायुः स्वस्ति न इन्द्रावृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्वदेवाः स्वस्ति नस्ताक्षरमिष्टदेविः स्वस्ति न बृहत्पदे ददातु मङ्गलवासुदेवताभ्यं ध्यानावाहनादि षोडशोपचारपूजां समर्पयामि రాత్రిపై సంతతి కొరకై అహోరాత్రములు తపస్సు చేసే వానర కేసరి కేసరి కుల సతి కడుపు పట్టగా జనించినాడొక అసమాన బలోద్ధతుడు సంయుతుడు అంజనాసుతుడు పవననందనుడు అరుణ కిరణముల ఉదయాత్మి గని అది పండిన తీయని పంటను పడు సూర్య మండలము పండితి మానని ఉవ్విళ్ళుడే తను దేహం నాడున రవి మరుగై జగము చీకటై మారా అది అమరేంద్రుడు గమనించి తన ఐరావతమధిరోహించి ఆంజనేయుని సమీపించి తన వజ్రాయుధమును విసరగా అది పవననందనుని హనుముని తాకా చిందిన రక్త బిందువే విద్యుద్వేగంతో ధరణి స్థలి వంద కడలిలో చచ్చి వంద కడలి అట్టడుగున గల శ్రీరంగ శుద్ధి గర్భము చేరియట కాలక్రమమున ధని భవించి హనుమరుదిరమణి ధని అయి పర్వతగల ఒక సంహృతయునికై నిరంతరిశ్చర నిరీక్షణం వర్ష సహస్రక నిరీక్షణం నిరంతరిశ్చర నిరీక్షణం వర్ష సహస్రక నిరీక్షణం शंकर सुवना केसरी
हनुमान अंजनी पुत्र जय हनुमान दूत जय हनुमान मारुतिराया जय हनुमान मारुतिराया जय हनुमान रामदूत जय हनुमान रामदूत जय हनुमान जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीश तिहु लोक उजागर राम दूता तुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन वरण विराज सुबेसा कानन कुंडल कींचित केसा हाथ वज्र ध्वजा विराजय कांते तुंज जनेऊ साजय शंकर सुमन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणीयति चातुर नाम काज करिवे को आतुर कंचन विकसनि वेको रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जनावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र के काज सवारे आय संजीवन लखन जियाए श्री रघुवीर हर्षि पुर लाए जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीश तिहु लोक उजागर पति के ही भक्त कटाई मम के भरती सनकाई सीस बदन तुम रोज सगावे अस कहि श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद शारद सहित अहिसा जब कुबेर दिक्पाल चहाते कवि कोविद कर सके कहाते उपकार सुग्रीव ही कीन्हा राम मिलाय राजपद दीन्हा तुमरो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना सहस्र योजन पर भानु योद्धा मधुर बल जानु प्रभु बुद्धि आने विमुखि माही जलति लहै कहि अजर जनाने दुर्गम काज जगत के ओम श्री आंजनेयाय नमः कविसेनानायकाय नमः ओम श्री आंजनेयाय नमः भविष्यच्चित्राय नमः ओम सञ्चलात्मकसन्नद्यमानसगोचराय नमः ओम श्री आंजनेयाय नमः गन्धर्वविद्युतत्त्वज्ञानाय नमः ओम श्री आंजनेयाय नमः गन्धर्वविद्युतत्त्वज्ञानाय नमः ओम श्री आंजनेयाय नमः पराक्रमाय नमः ओम श्री आंजनेयाय नमः ओम शृंगारिणे नमः ओम श्री आंजनेयाय नमः नागरोत्तकाय नमः ओम श्री आंजनेयाय नमः ओम रामदूताय नमः ओम श्री आंजनेयाय नमः ओमने नमः ओम श्री आय नमः ओम श्री आंजनेयाय नमः ओम अंजनागर्भसम्भूताय नमः ओम श्री शान्तकाय नमः ओम श्री आंजनेयाय नमः लक्ष्मणप्राणदात्रे नमः ओम श्री आंजनेयाय नमः श्री आंजनेयाय नमः स्वामिने नमः ओम श्री आंजनेयाय नमः नादाय नमः ओम श्री आंजनेयाय नमः हरणीनिप्रभनादाय नमः ओम श्री आंजनेयाय नमः ओम हरिमर्कटमर्कटाय नमः ओम श्री आंजनेयाय नमः ओम आञ्जनेयाय नमः ओम श्री आंजनेयाय नमः ओम शान्ताय नमः ओम श्री आंजनेयाय नमः शान्ताय नमः ओम श्री आंजनेयाय नमः प्रीतिमोदकाय नमः ओम श्री आंजनेयाय नमः संहारिणे नमः ओम श्री आंजनेयाय नमः भेदकाय नमः ओम श्री आंजनेयाय नमः स्वाहवे नमः ओम श्री आंजनेयाय नमः ओम श्री राम जय जय राम ओम श्री राम जय जय राम जय जय राम ओम श्री राम जय जय राम ओम
इष्टभयोपवादानभोज्येतदातनः अनेरणाचक्षदेयावश्यमतमानसस्तस्य भाग्येदेनः उषतीरवमातरः तस्मातरङ्गः भोज्यस्य क्षयाद्वरापो जलेद्वरः Om
కంటి వైరావు చిత్రంగా